पहले जब ओकरा दुआर पर तब न। हमे तऽ कहै छियै अड़ोसी पड़ोसी से एक बेर पता कैला जिंदा छै कि नहि। ए हो, बुढ़िया जिंदा छै हो। हमें पता लगे के लिए बुढ़िया जिंदा छै। चला पोपीपुर नंदग्राम पहले। अच्छा तऽ जेबा? हाँ, चला। चलिए देना छै। हाँ, चलिए देना छै। आए आहो, चलिए जे भेलै मरारज ऐ पोपी पुराना दरिया हो चललै। ऐ पोपी पुराना दरिया चललै। ऐ चल मार पोपी पुराना लगा कयकी। चलिए जे जय जय भेलै मरारा पोपी पुराना गरक हो चललै। आहा। किया हो समाज भाई, चली भेलियै पोपी रनगा रनहोरा। हे रमराल जइबै हो बाबू साहब ऐ पोपी पुराना कार हो जइबै। किया हो बाबू साहब, घबराल जइबै पोपी पुराना लगा कयकी। रबराला आहा। मररा हो चलल। जय हो, जय हो। पोपी पुराना गरक हो चलल। किया हो समाज भाई, किया हो समाज भाई, जय हो, जय हो। झूमि गेलियै हो पोपी रनगा रनहोरा। किया हो समाज भाई, झूमि गेलियै हो पोपी पूरा रनगा रनहोरा। किया हो समाज भाई, आहा। झूमि गेलियै पोपी पूरनगा रनहोरा। झूमि गेलियै हो पोपी पूरनगा रनहोरा। झूमि गेलियै हो पोपी पूरनगा। ए हो, लागे छै पहुंच गेलियै पोपीपुर ने। आय। यहाँ छै पोपीपुर नंदग्राम, लागत छै यहाँ छियै हो। इएह छियै। हे, धर्म के गहबर छेबे केलै। देखत छै ने, और अशोका वृक्ष के गाछ छै ने। कतऽ तोरा? ओ तऽ आम के गाछ छियै। आम के गाछ तोरा लखा छै, हम लखै छै। ओ नारियल के गाछ छै, अशोका वृक्ष के। ई तऽ आमो के गाछ के अशोका के गाछ बना दे। ए, वहाँ छै, पहचान छबे कर ले। जय दिन की ज्योति महाराज केलनी बन के जा रहे, वो दिन मरर और मंजन के बोलल के रहे, वो दिन आयल रहे ने दुनू गोरा। हाँ। तो पहचान देखा, सब कुछ छबे कर ले। ए हो। हाँ। छबे के लिए देखा ना कोई छे घर पर कि नहीं। हे गे दाय, कोची घर पर गे गे दाय? के छियै हम? तू चिन्ह नहीं छी के छियै? नहि। हमे मरर छियै, मरर गे। हे बेले, तू मरि गेलो तऽ बोलै छ केना? हे गे, मरलियै ने, मरर छियै, जिंदे छियै गे। गोपीपुर में मरलो? ए छोड़ी के कोई समझावे नहीं छ? आय? ए मास्टर। आय। ए छोड़ी के समझावे नहीं छ कोई? की? हमे छियै जिंदे, कहै छै मरि गेलै। पूछो ना तू ही। हे गे, हमे मरर छियै, मरर गे। ओ हमे कहै छियै ने, हमरा कुन नहि मरले कोई। कोई न मरलो? ना। तोहर दादी छबे करलो? हाँ। आहि रे बाबा, हे गे। आय। हमे मरर छियै, मरर गे। लोक में फंस के मर गेलो? हे, ई लाठी देखै छी? एके लाठी में सुने लागबी तू। बड़की मांग कते छौ? बड़की माँ कते छौ, बड़की माँ? केकर बरखी छियै? हे गे, बड़की लागे, बड़की माँ गे। एते नहि छियै केकरो बरखी। सुनै कम छी? की? कहै छौ बड़की माँ, बुढ़िया कहाँ छौ, बुढ़िया? गुड़िया। जा हो जा, केहन आदमी से हमरा पल्ला पर लेके दुआर पर हमरा ई। हेगे हेगे, एके लाठी में सहिए कर देबो। के बुढ़िया हौ? हाँ, बुढ़िया। एना ने कह लुरिया। एगे बुढ़िया गे, बुढ़िया, बड़की माँ। हाँ, समझलिए, बोले बुढ़िया माँ के। हाँ, बोला ने, ओकरे से काम छै, तोरा आर से नहीं छौ काम। एकरा से काम नहीं हेता। ना। मरर बाबा हौ। हाँ। से कोन काम छियै? राजू। हमरे बता दे, हम जाके कह देबै। तोरे से काम हेता? हाँ। तोरा से नहीं हेतौ, हमरा बड़की माँ से जरूरी छै। ना हेतौ? ना, तोरा से नहीं हेतौ जरूरी। ठीके छै, तू बैठा राजू। हाँ, बोला बड़की माँ के। पहले बैठो पहले। है ना, सुन पहले और। हे गे, उ बड़की कहाँ छौ? ए भैया, आबै छै, लुर कर लुर कर। आबे, बड़की के लाई छौ, बड़की माँ खाय ले नहीं देलकै। राजू। की कहबो दही तते सटलियै जे मोन भरल एगे छै। बड़की माँ के बोला दे, आवाज नहीं ने। बैठते तब ने। बैठा है, बैठा ना, बैठो। हमें बैठे छियो, मजाक नहीं करिया, समझली कि नहीं? हे गे। हे गे, तोरा आर के की करे छै? मारबी तू गे। बैठैयो ले कहै छियै, कुर्सियो घीच लै छी, आँय? ठीक छै, बोला दै छियौ। हे गे जाला दिसे। हे गे आई है। हे गे आई है सुलखी काटे। ना जा ना जा दी। आ आ ये बाबू साहब पिट्टू। के छी दादी गे? की भेलो गे छौरी? दादी गे। की भेलो गे? गोर लागे के तोरा मौसी के, तोरा दादियो के। हे गे भूतिया, हे, एक तऽ वैसे तोरा भगवान भूत बनेलको, भूत वाला बात बोले छै भूतिया। ए गे, कहलियो तोरा दादो एना ने कभी तोरो गोर लागै छौ तोरा दादियो के। की भेलै? एक जाओ तो कहिया। एक कनिटा छोटे लाल बाबू भगत कोन हुक्का पिए छै छौरी। केकरा लंची फसल गे? एक कनिटा छोटे लाल बाबू भगत फसल छै, नहि तऽ आबै छै छौरी। कोन काम में फसल छी? कनिटा हुक्का पिए छियौ। फसल छी गे? हाँ रे छोरा, फसल छै, आबै छियै। बड़की माँ गे। अरे। गे दादी। बोले ने रे छोरा। एकरा खाली नहि के आवाज करऽ लागै छौ, की करै छी गे? हे रे कनिटा एखन भगवत बाबू में फसल छियै, आबै छियै रे। तऽ दादी, गोर लागै छियौ तोरी दादी के। हे रे करिया, हे एकटा ओहिले मुँह, आब की कहियो छोरा। कहलियौ तोरो गोर लागै छौ, तोरा दादियो के गे। ओ तऽ एना ने कहबै। हे रे करिया, हमरा दादी के देखले है? गैर नहि दिहे गे दादी। भोरे भोरे कहलियौ हे याही ने काम छै। की भेलै रे? बुढ़वा के मोछ में आगि लागि गेलो ये। आबै छियै छोरा के, ओकरा कहै रहियै गांजा नहि पिए। जल्दी से आ। आबै छियै, रुक। आए बुढ़िया गे, आज दिन चललै नहीं मरलिया, अपनो दुआर रहि दे। बुढ़िया गई रबरल ने। आजू दिन चाला लाई हे मरनिया, आजू वे दुआर रहुने। सोना के बहार गे, बुढ़िया गेले। आज दिन चललै नहीं मरलिया, अपनो दुआर रहि। सोना के महा हलिया ने गे, बुढ़िया गई चला लई गई ने। आजू दिन चला लई ने हे मरनिया, अपनो भगवान से हईने। सोना के बहार गे, दुलारी के रे। आज दिन चलल रे मरलिया, दुआर रे। सोना के महा अलिया रे गे, बुढ़िया गई जुमा लई गने। आजू दिन चाला लई हे मरनिया, अपनो दुआर रहिने। एगे दादी गे। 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 गे हे गे। एगे बता यार छी के। दादी। एगे की बात छै गे? आय मरल बाबा लयो। एगे मरल रहे तऽ फेंक के न देलही? बोलै रहे। की? बोलबो करे रहे। बोले रहे? की कहलको गे? कहलकै जो गे बड़की माय के बोला के नाम। से कोन जरूरी लागले ओकरा बड़की माय के गे? जेबी तब ने। कुछो कहबो करलको वा? ना। तू दुनटा कुछो करबो कर लियो? आहा। ठीके छै, चले। केना जेबी जानै छी? केना? तोरा ट्रेन से लए जेबो। कथी से? ट्रेन से। से कोन ट्रेन चले लागले? एगो जानकी एक्सप्रेस, एगो हाट बाजार लेबै। एगे। हेलो, स्टेशन पर गाड़ी लागे छो। यात्रीगण कृपया ध्यान दें। 55-5 सवारी गाड़ी जो सहरसा से चल तक चल के आलमनगर तक जाती है, 1 नंबर पे खड़ी है। आगे। तोरा कहलियो चढ़े ले। एगे, हमरा पौधा नहीं पकड़ल जेतो, बुझली? अच्छा, पौधा हमने पकड़ल जेतो तो चल, हमें ला के जाइ छियो। ठीके छै, चले। आए हत भागा ले ये। ये बाबू सब भागा ले ये। ये भागले ये। ये चललो ये अपनो ये ये दुआरिया। ये बाबू सब भागले हो चैबे। एगे, शरम आर नहीं छौ? ओने कतऽ ने जाय रही? केकर बुढ़वा के की गे? भेलो गे? आगे। की भेलो? की हेतै, देखली तू कतऽ लऽ के जाय रहे? अच्छा चल, ओतना पर नहि जेबी तऽ हमरा पर चढ़। बाबा ये झूमी ये। हे मेरा भैया ये झूमी ये गेलिए। आगे, अहिने लग छै। आगे, कतऽ छै मरर गे? और सब चल। आगे, कतऽ छै मरर, बोल तऽ दिছি ना। हे या। ई मरर छै गे? आगे। हे या। मरर जी। हाँ बड़की माय। कखने एल हो बेटा? तोरा दुआर पर 2 घंटा भाई गेलो बड़की माय। बाबू, खैल हो यार? पुस्ताक नाश्ता कर लियो। मरर जी। हाँ। से कोन एहन जरूरी लागि गेल जे बेटा हमरा दरवाजा आयल हो ये? एने सुनै छै, की कहै छै, कोन जरूरी पड़लै, बतबो ने। की बोली गे? कहै छै कोन जरूरी पड़ल से हमरा दुआर पर लए? से कोन एहन जरूरी लागि गेल बेटा जे हमरा दरवाजा आयल हो बाबू? जरूरी लागले तभी ने लियो बड़की माय, नहीं तो आन दिन आबे रहियो। मरर जी। हाँ। अरे पोपीपुर नंदग्राम के जते सर समाज रहे बेटा, हाँ। आई 12 बरस के बीच में कोई हमरा दरवाजा नहीं अले बेटा। तो हमें यहाँ एलियो न गे। मरर जी, हे ओ के ओ नाही आबई मरर जी। तोरा दुआर पर कोन आबे रहा? जी। हाँ। अरे बीच में बेटा कोई सर समाज है पोपीपुर नंदग्राम के हमरा दरवाजा पर नहीं अले बेटा। तो हमें यहाँ एलियो न। बाबू को जरूरी कौन लागल जाए हमरा दरवाजा आयल हो बेटा। अच्छा बड़की माँ, एक बात कहै छौ बड़की माँ। हाँ बाबू। हे गे बड़की माँ। हाँ बेटा। तोहर बेटा कते गेलो बड़की माँ? मरर जी, ऐ संसार के सब बात पूछी हो बेटा, लेकिन बेटा के बारे में नहीं पूछी हो बाबू। किया तोहर बेटा नहीं रियो? बाबू बेटा तो हमरे छियै ने बाबू। हाँ। हे हो बेटा के का रनमा मरार जी। ठीके बोले छियो हमे। आज जे न कल कहू तोरा पोपी पुरनम के अंदर हेतौ। बोलिया हो बोलिया हो बोलला। बोलिया हो बोलिया हो बोलैछा बोलैछा मरा राजी हो पोपी हो पुराना। ए बेटा तोरो मोरा लोग बरकी माय। बेटा एक बात नहीं बोली हो बाबू। अरे पोपी पुराना अरे कानोली के बनल पास में मोरा लो। अरे बेटा मोरा लोग कानोली मन बनवा सब गई। किया के माताजी, किया के माताजी। तोहर बेटा जिंदा नहीं छौ बड़की आवाज दीजिए। मदन जी, ई बात नहीं बोली हो बाबू। मरी गेलौ के बेटा तो हरो मैं होरा किया होरा। मरी गेलौ के बेटा तोरो के दली बन में होए। मदन जी, हाँ। ई बात नहीं बोली हो बेटा। हे गे बड़की माय। कि तोहर बेटा मर गेलो माताजी, ई बात नहीं बोली हो बाबू। अच्छा ई का बड़की माय। हाँ मदन जी। जय दिन की तोरा बेटा के ई धर्मराज बाबा कंचन के तोड़ के कोरिया कुष्ठ निर्माण कर दिल को रहो। हाँ बेटा। हे गे रास्ता पे ना तोहर बेटा चल बुल ले सके रहो। बात ठीक कहै छो बाबू। लहू पीच के पमार चले रहो, रास्ता पे ना चल बुल ले सके रहो। वह दिन तू मरर का और मंडन का पोपीपुर में बोले ला रहा कि हमार बेटा अभी पोपीपुर नंदग्राम से जा रहा छे। बात ठीक कहै छो बेटा। एगे हमरा बोलेली रे हमे रिहा। हाँ बेटा तहू रहो बेटा। याद छौ न हमे रिहे? हाँ बाबू। हमे जे यहाँ से गेलियो आइए ने लियो गे। हाँ बाबू। हमरा के ने कते दिन भेलै? हे हो मरर जी, जै दिन से हमर बेटा बन के ली गेलै मरर जी, हाँ एक एक दिन का धर्म के गहबर में लिख के रखने छे बेटा। हमें ओकरा नहीं मानबो। अच्छा है के? हाँ। बहुत सुंदर। जब लिख के रखने छी तो सब मिला के कते दिन भेलै छी, जल्दी कह। हे हो मरर जी, हे हो दिन माजे किनिए मरार जी। तो बोल ना तू, कते दिन भेलै तोरा बेटा के? सबता हो बा बे हो गई। सप्ताह के हो महीना में ए, एने सुन। अब महीना बना के तब तोरा की भेलो? महीना बना बना के साल बनेलिए बेटा। तऽ कै साल भेलो? बेटा, हमरा बेटा के 12 बरस बीते में 10 रोज लेट छै बाबू। हे ने सुन, अगर तू ओना नहीं मानबी तो ई लाठी देख ले के। ए, तोरा हम पहले ने कह रहियै आबैये काल ने। मरर जी। हे ओ मरर। हाँ। तोरा कह रहियै ने हमे बुढ़िया बड़ छछकर छै। सबके फोफीपुर नगर में तू सबके भोज खा लेली, आइ तोहर बारी भेलो तो तू उल्टा पुल्टा बोल रहल छी। बुझै छै मरर जी, तोरा आर के सबटा मिल के गुदुर गुदुर जे करे रहो। एगे सुन, आइ भरल सभा में तू कोनो माँ बहन कोनो बाबू भैया से पूछी जे 12 बरस में 2 रोज 4 रोज 5 रोज के कोनो मायने है छै? मरर जी, अगर मायने राखै ले चाहे छो बेटा तो एक रोज के मायने है ये। हे के ऊ ना है तो आ की भले जाने छी? की भेले बेटा? आ फोफीपुर नंदग्राम के जितना मरर मंजन हितमन समाज रहे, सब एक तोरा बेटा के नाम से कुछ के कुछ उत्तर बनेल को या आय अग्निदान है तो अग्निदान। ऐ संसार में हमरा जला दी हो बेटा, ए एगे बेटा के नाम ले ली हो। आओ बाहे हो। पीछे जिंदे एकरा के ना जला देबे हो। तऽ पाप लिखा देता पाप। एगे तू मरली जे तोरा जला देबौ। हे हो मरर जी। हाँ। बेटा के भी रोगन बाबुआ, माता जी के आत्मा में ना गई। बेटा के नाम भूल जो।